टेढ़ा करो, टेढ़ा करो, फिर तो उसमें जाओगे। एक भोळा गडरिया था, भेड़ बकरी चरा करदा, अपणा पाणी ले जांदा, रोटी ले जांदा, अपणा चरा के सांझ घर आ जांदा, बालकां में खेलण लाग जांदा। तो एक दिन वो अपणे भेड़ बकरी चरा अर बैठ्या, दो महाराज आए, दो बाबे आए। बाबे आगे तो बोल्या, बच्चा, बोल्या, रोटी ले, पाणी ले रह्या सै? बोल्या, महाराज, ले रह्या हूँ। बोल्या, रोटी ले रह्या? बोल्या, रोटी भी ले रह्या। भाई, उन्होंने चार रोटी थी, दो दो रोटी दे, पाणी पिया दिया। अपणा तो हांडा कूदा तो बच्चा था, चाल पड़्या। बोल्या, बच्चा, जाओ ना, बैठ। उन्होंने वे बोल्या, तू कितने उल्टे काम करे, तेरे सारे सिद्ध होंगे। अर लै या पुड़िया, कोई कितना ही बीमार हो, उसने एक चम्मच घोट के पी ली पाणी में। बोल्या, ठीक सै। वो अपणा आन के वे पुड़िया फेंक दी वाड़ में, अर वो तो अपणे बालकां में खेलण डिगर गया। रोज न्यू अपणा भेड़ बकरी चराएगा, चराएगा, चराएगा। एक दिन कुछ राम की करनी, उसकी माँ बीमार होगी। माँ बीमार होगी तो फिर सारा हंडाल डॉक्टर ने जवाब दे, भाई, का तो कोई नहीं बचा, मरेगी। तो फिर उसका याद आई, ओहो, उस महाराजा ने, दो बाब्यां ने तन्नै पुड़िया दी थी, वा तो तन्नै फेंक दी, तो मिला पा गया तो। उन्होंने न्यू कही थी, किसे ने दे, कितना बीमार हो, ठीक हो जाएगा। उसने पुड़िया पागी, वे चम्मच घोल के न पाणी में प्या दिया, उसकी माँ ठीक होगी। ठीक होगी तो कुछ दिन बाद उस नगरी का राजा बीमार हो गया। देश विदेश में सारा दिखा लिया, राजा के कमी हो, सारे डॉक्टर ना जवाब दे दिया, यो कोनी ठीक हो, मरा है। फिर आ लिया है, तो बॉडीगार्ड चौगरदे खड़े उसकी सेवा करें, उसे एक याद आई, कोई भोळा गडरिया की माँ बीमार हुई थी, तो भोळा गडरिया ने तो बहुत प्याई थी कुंसी के वा। बोल्या, महाराज, बोल्या, भोळा गडरिया के पास सै दवाई? तो बोल्या, उसकी माँ ठीक होगी नहीं? बोल्या, ल्याओ बुला के उसने, जाओ, बोल्या, दवाई ले आओ। ये है। फिर वो बोल्या, अरे, बोल्या, भोळा गडरिया? बोल्या, हाँ भाई। बोल्या, तेरी माँ ने कौन सी दवाई दी थी? बोल्या, भाई, राजा ने दे के आवा दवाई, बीमार हो रहा, राजा ने जवाब दे दिया डॉक्टर ने। तू देख कौन सी दवाई सै। न्यू बोल्या, भाई, चालो। ले गया गेल अर वा भी घोल की प्या दी, राजा ठीक हो गया। राजा ने अच्छे पैसे दे दी, झोली भर दी उसकी, मोहर असरफी उसकी के कमी थी। तो बॉडीगार्ड जो सेवा करे, उनका जलेवा आ गया कि इसकी तो झोली भर दी। हमें सारा दिन इसकी सेवा कर, थारी वाए तनख्वाह, बढ़ांदा ए कोई नहीं। हाँ, बढ़ांदा है। बोल्या, अरे के दिया? न्यू बोल्या, भाई, मन्नै तो खूब दे दे, मेरी तो झोली भर दी। न्यू बोल्या, तो किम्मे भी कोनी दिया। बोल्या, और? वो तो बोल्या, तेरे ताईं तो आधा राज देणा चाहिए था। तो बोल्या, के करूं? करा के, तड़कै यो सुत्या होगा, 4 बजे आइए। और इसके न पकड़ के हाथ बाहर मारिए फेंक के, तन्नै आधा राज देगा। वो तो भोळा था बेचारा, उसने के बेरा। और वरदान मिल रहा भाई, कितने उल्टे काम करे, सिद्ध होंगे। हाँ, उल्टे बने। तो वे आंदे ना उसने वाई करी 4 बजे, उसने क्या नींद आवे। अपणे 4 बजे दिन भाज्या, चढ़ गया ऊपर, जब पकड़ के राजा का हाथ मारया फेंक के बाहर, वो छाछ बैठ गई। ओहो, राजा के बोल्या, तो मेरी तो दूसरी बार जान बचा ली। उसने आधा राज दे दिया। वो आत बोल्या, के दिया? बोल्या, भाई, दे दिया आधा राज। है, उसने बोल्या, आधा राज के दिया? बोल्या, और के दे? बोल्या, ये तो तन्नै सारा राज देणा चाहिए था। वो तो न्यू कर, हाँ। बोल्या, फिर के करूं? बोल्या, तड़कै यो सभा में सिंहासन में बैठा होगा, भाषण दे रहा होगा, प्रजा सुनेगी। आंदा इसकी पगड़ी का मारिए थप्पड़, इतनी दूर पड़ जाके इसकी बेइज्जती होगी जब देगा। बोले, अच्छा भी। वो तो वे सवेरे उठ के नर भाज लिया। 9 बजे सभा में गया, उसके गैल गैल जा लिया, वो बैठा भाषण देण लग गया, उसके अंदर उस पगड़ी का मारा थप्पड़, इतनी दूर पड़ी और बिच्छू लिकड़्या। ओहो, बोले, राजा की तो तीसरी बार जान बचा दी इसने। यो तो तेरी ओड़ का भगवान आ गया। ओ वे राजा उसने सारा राज दे के इसने नास ले लिया, और वो बॉडीगार्ड देख दे रह गए। तो किसी का बुरा सोचना भी नहीं चाहिए और कहना भी नहीं चाहिए।